बोला बोला सरस्वती मैया की घर में घुसा तारा न हमसे पूछा तारा कथी के रसीदिया दबर काटा तारा बोले ना हां घर में घुसा तारा न हमसे पूछा तारा कथी के रसीदिया दबर काटा तारा जातानी माई के मूर्ति ले आवे लागी बड़ा सुहावन सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 एसके रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमर सैया गइल बार खेते ऊ रहते तबे नु पैसा देते हमर सैया गइल बार खेते ऊ रहते तबे नु पैसा देते जब पैसा नहीं के भौजी त गेहूं चाउरे दे दो नामन बका ई हो जदी नहीं के अनाज कुछ औरे दे दो अरे मान जा 601 देले तो हर पड़ोसी चाचा राम खिलावा हां सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 अरे ठीक बा एसके रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कल 2 बजे दोपहर में आई है अपना भैया से कैश लेके जाई है कल 2 बजे दोपहर में आई है अपना भैया से कैश लेके जाई है हम जानी ले घर के मालकिन तू ही हो तबानी ना कुछ बोली है नबी के भैया हवे दानी हो साचो राहुल संग प्रीति गई है लागी बड़ी सुहावन अच्छा सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 सरस्वती पूजा के चंदा दे दा भौजी 551 हाथ लो लिहना लगबे करी।